पद्दा पंडलिया, बंडरा थाना, लोहरदगा, एंग्है अइय्या ती बिलोंग नन्दन। तो इन्ना ई जो बुड़ु टुलु गही जो प्रार्थना सभा आयोजन अचानक ही तौर पर नू मना लगी रई, अवंदा उम्मीद हूँ मल निकचकन, लेकिन फिर भी एंगन चाला आयो नती गर की संदेह ओन्दरा कि बुड़ु टुलु नू इन्ना आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा, सब बाल प्रार्थना सभा गही आयोजन मना लगी रई, तो असन काना अकय चान। तो एंग्है जिया गे लग्गी कि प्रार्थना सभा नम्है जितना भी मना लगी रई अदिन एम ख़द्दारिन ज्यादा से ज्यादा बाल प्रार्थना सभा ती एम आरिन जागरूक नना की प्रयास नना लगी रअदम। और अक्कुन हूँ 9 तारीख उल्ला कुल्लू नू रई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म सभा, सब बाल प्रार्थना सभा। अइय्या हूँ एम ज्यादा से ज्यादा नम्है ख़द्दर गही टीमन शामिल नना की प्रयास नना लगी रअदम। इदिन ती पहले इसन राव टोली मनीष गही एड़पा नू बाल प्रार्थना सभा गही आयोजन मना चुकी रई। अक्कुन मादे गही बाद नू दूसरा स्थान नम्है राव टोली मनीष किशन मंजकी रई बाल प्रार्थना सभा। उसके बाद नू अक्कुन फिर दोबारा इसन बुड़ु टुलु नू बाल प्रार्थना सभा गही आयोजन नना लगी रअदम। तो हर प्रयास रई कि नम्है ख़ोख़ा ता पीढ़ी ता आलारिन जागरूक नन्ना, ताकि नम्है ख़ोख़ा ता पीढ़ी नम्है मजबूत रओ। अक्कुन ता मजबूत धीरे-धीरे लुप्त मनते केरकी रहचा, अदिन धीरे-धीरे नाम जगवान करते, लेकिन अदिन ख़ोख़ा ता पीढ़ी नू नमा गे जगवान की जरूरत रई। तो ज्यादा से ज्यादा नाम ख़द्दारिन सिखाबओत, शिक्षा नीति नू, धार्मिक नीति नू, सांस्कृतिक नीति नू, जो भी जो नम्है रिवाज रई, अदिन पारंपरिक रई, अदिन नमा गे ख़द्दारिन तेंगना अकय चाड़ रई। अगर नाम मल तेंगोत होले ख़द्दर ख़ोख़ा गे और हूँ नम्है रीति रिवाजन, नम्है संस्कृति, नम्है भाषा गुरते कालो। तो एन ओन्टा बुरुकन केरकन इसन कुँड़ुख़ कछनखरआ ख़द्दर कुँड़ुख़ ती बआ लगदन। और मगधन बात कर ख़ने माने बआ लगदन। तो एवंदा बग्गे आलर कुँड़ुख़ कछनखरआ ख़द्दर।